जोहार, नमस्कार। प्राइम सादरी में रौरमन के स्वागत करील हमरे मन। आज नवजीवन स्वस्थ केंद्र कर अगुवाई में यहाँ हमरे मन देखो थी, पोस्टर में लगल है, breast cancer awareness and scanning camp कर जे जागरूक करे कर लागिन यहाँ सोबल बिटा जे गांव आहे, यहाँ कार्यक्रम कर आयोजन करल जाइए। विशेष करके जे ऑर्गेनाइजर रहन, यहाँ North Bengal Council for the Disabled Siliguri कर अगुवाई में यहाँ विशेष रूप से, विशेष करके महिला मन कर लागिन, युवती मन कर लागिन, विशेष रूप से जे ब्रेस्ट कैंसर कर जागरूक करे कर लागिन। काल के बहुत सारा गांव क्षेत्र में ऐसे होवेल जे ब्रेस्ट कर जे भी अथी प्रॉब्लम रहेला, लेकिन छुड़ी मने के इके नज़रअंदाज करे मन, देखा के नहीं चाहे, मतलब शरमाए ना, लेकिन एगो बहुत ही बड़का, आगे चल के बहुत ही बड़का बीमारी कर रूप ले लेवेला। तो हमरे मन आज ये विषय के लेके यहाँ उपस्थित हुई जाइए। यहाँ रौरे मन देखो था, कैंप कर जितना जे सदस्यगण मन है, उमन यहाँ जे बैठ के जे गांव कर आदमी मन के चेकअप करो थे। तो हमरे मन आज कर ये विषय के लेके रौरे मन तक जानकारी दो, का का यहाँ छुड़ी मन कर जे भी ब्रेस्ट कैंसर कर जागरूक तो करो थे, फिर और का का असुविधा मन के मिलो थे आज कर कार्यक्रम में। तो यहाँ कर जे भी ऑर्गेनाइजर हैं, उनके रौरे मन तक हम जानकारी दो। आज कर विशेष कार्यक्रम के लेके यहाँ पर जे मेम मन से, मेम मन भी आई हैं, यहाँ दूर दूर, दूरिया दूरिया सिलीगुड़ी से आई हैं। फिर यहाँ जे नवजीवन कर जे अगुवाई, जे सिस्टम कर अगुवाई में, जे स्वस्थ केंद्र है उकर अगुवाई में, नॉर्थ बंगाल काउंसिल जे डिसेबल कर जे संस्था है, उमन कर एगो आयोजन करल जाइए प्रोग्राम विशेष रूप से। तो हमरे मन यहाँ देख सकत ही, जितना भी ऑर्गेनाइजर कर जे भी यहाँ जे मेंबर मन मन बैठन, तो हमरे मन और मन के भीतर तक भी देखा चाहिला कि का का कार्यक्रम के यहाँ कर करो थन कह के। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज, बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने। हमरे हमरे मन लिखी चालू थी। 10 টাকা দিলেই यहाँ আগরা जे भी ইউনিভার্সিটি আর ইউপি का বোর্ড, कार्यक्रम আমাদের তো होत, ইউপি यहाँ कर जे छुड़ी मन कर जे भी प्रोग्राम, हिया चेकअप मन, हेल्थ चेकअप होत, स्कैनिंग मन होत है, तो में हम देखा के चाहिला। यहाँ सोबर बिटा एक ठो आईसीडीएस सेंटर है, यहाँ कर स्कूल में यहाँ चेकअप करल जाते। तो रौरे में के थोड़े कुछ झलक हमरे में देखा के चाहिला। तो हमारे साथ में एक ठो माँ भी है ये एनजीओ कर। तो सबसे पहले और आपको हमने स्वागत जनाइला प्राइम सादरी में। आगे थोड़े कैमरा में स्वागत जन। तो रौरे का नाम? मोर नाम है क्लारा मिंज। क्लारा मिंज ने तो रौरे मन एनजीओ से जुड़ल है नहीं? हाँ। रौरे मन का एनजीओ का नाम थोड़े? North Bengal Council for the Disable और हम एक ठो है आश्रम पाड़ा में और ये तो बहुत साल से ही चलत है, लेकिन ये आई जे डॉक्टर मन आई हैं से बेंगलोर से आई हैं, ताकि महिला मन के जागरूक करे के। लेकिन वो मन का जो स्थान में जो भी छोटे मोटे हुई जाए, सेखने वो मन ला जाए ना और नहीं कहे ना और छुपे छुपे भी रहे ना और वो जब बढ़ जाए होने से ओकर ट्रीटमेंट नहीं हुए और इतना खतरनाक हो जाए कि वो मन का ट्रीटमेंट करल नहीं जाए। अगर शुरू से ही जाइन रहबै, अपने से भी चेकअप कर सकबै। के ओहे सिखाल जाते कि अपने से भी वो मन महीना महीना चेकअप करबै और डॉक्टर जगह जितना जल्दी हो सके वो मन ट्रीटमेंट करे के लेकिन जबै और जबै होने से वो मन का ट्रीटमेंट करबै है, वो मन अच्छा हो सकबै। लेकिन अगर ट्रीटमेंट ही नहीं कर पाए, भीतरे भीतरे बैठ जाए, उनके पता ही नहीं चले। कितना जन महिला मन कर आजकल एकदम महामारी के तरह ये ठो फैल जाते जे जनी मन बुझे भी नहीं पा रहा थे और उसने ही मर जाते से कर। लेकिन ये मन कर जानकारी कर लगिन विशेष कर गांव में हमीन आई हैं। तो रौरे के हमें अथी पूछे के चाहिए। बहुत सारा ऐसे जे गांव में छोड़ा छुड़ी माने जे इस चीज के लेके मन शर्माए ना नी, तो इस चीज के अगर मन छुपावेन तो आगे चल के का अथी मतलब बड़का रूप ली नी बीमारी। तो मन तो सुबह युवा युवती युवती मन के विशेष रूप से का कहे के चाहबे जे मन ई बीमारी के लेके मतलब कोनो नाले काहे नी मन के? क्या लगे, मैं सतर्क करके चाहत हूँ, विशेष कर हमें छोड़ा छोड़ी मन के जे जवान जवान आहे से मन ला जाए ना और कहे कि नहीं खोजे ना, तो उमन का रूप इतना बढ़ जल बहुते कोई आहे ना, अखन तक उमन चेकअप नहीं कराते, ए छूट जाए के छूट जाए और बहुते कोई मुड़ गए। तो उमन का लास्ट स्टेज में भी उमन ट्रीटमेंट करवाए हन तो बचा भी नहीं सकेंगे। अगर शुरू से ही करवाए हन तो उमन कर बचायल जाए, वही जागरूक करे लगिन हमिन आई। ठीक है, धन्यवाद। तो रौरे मन हम हमरे मन रौरे मन के देखत चल भीतरे में थोड़े कुछ झलक का ट्रीटमेंट होते हैं के रूप में यहाँ देखा थे। रौरे मन नर्सिंग मन भी आए करत हैं, तो हल्का झलक देखा रौरे मन के हल्के भीतरे चेकअप होते, स्कैनिंग मन होते ब्रेस्ट कर। तो रौरे मन देखे सकेला पूरी तरह से। तो इसने ही खबर के हमरे मन रौरे मन तक पुगाए का प्रयास करो। तो आज कर जे भी कार्यक्रम रहे हमरे मन यहाँ कर ऑर्गेनाइजर ऑर्गेनाइजर मन से बात करो। आज कर ये विशेष कार्यक्रम के लेके का उद्देश्य रखे मुख्य रूप से आज कर ये ब्रेस्ट कैंसर अवेयरनेस कर लागे। तो इसने ही खबर के जाने के लिए रौरे मन जुड़ल रहू प्राइम सादरी के साथ में, देखते रहो प्राइम सादरी। जोहार।